सारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी हरम हजरत मोहम्मद जो इज्जत शान अहमद जो हरम हजरत मोहम्मद जो इज्जत शान अहमद जो नबी सोहणे ख्वाबन में नबी सोहणे ख्वाबन में लिखी आहे अमी आयशा नबी सोहणे ख्वाबन में नबी सोहणे ख्वाबन में लिखी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी अमर खातून जी अम्मा आहे हसनैन जी अम्मा अमर खातून जी अम्मा आहे हसनैन जी अम्मा अलीउल मुर्तज़ा जी भी हो अलीउल मुर्तज़ा जी भी बनी आहे अमी आयशा अलीउल मुर्तज़ा जी भी बनी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे भलारे घर भली न्याणी भली भोंके फर्क पांदो न भौंकण सां कुत्तो कारो भली भोंके फर्क पांदो न भौंकण सां चयो क़ुर्आन पाकीज़ा चयो क़ुर्आन पाकीज़ा बंदी आहे अमी आयशा चयो क़ुर्आन पाकीज़ा बंदी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी अमर जे भी दुपट्टे ले उठी पो सभई कलमे गो अमर जे भी दुपट्टे ले उठी पो सभई कलमे गो गुलाम कादिर बेवास्ते में गुलाम कादिर बेवास्ते में विधि आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा भलारे घर भली न्याणी यमी आहे अमी आयशा मोहम्मद मीर जी प्यारी बनी आहे अमी आयशा।